फैज़गंज में अली नवाज़ वाह मां निकिरंदड़ रतड़ शाख ते थींदड़ बेज़ाब्तगियुनि, पाणी चोरी, कपरनि जी मरमत न थियणु, खाटी बहाने शाख मां मिटी कढी विकिरो करणु, क़ीमती वणनि जी वाढी वारे अमल ख़िलाफ़ शाख जे आबादगारनि वॾी तादाद में एहतिजाजी रैली कढी इरीगेशन ऑफिस आॾो मुज़ाहिरो कयो, जिते अॻवाणनि दायो त पाणी कोन थो मिले। असां पुछड़ी आबाद करायूं, असांजे माल जे पाणी पीअण लाइ न आहे ऐं मथे वञण अचनि था असांखे पैसा खपनि। जेकॾहिं पैसा ॾियनि त चवंदा असांजी मिटी पंहिंजी घर पहुचाए ॾियो ऐं खाटी बि असांखे नथा खणणु ॾियनि। असांजी इहा तकलीफ़ असां इन जे लाइ आहे। रतड़ शाह जा खातेदार आहियूं, मीरजत बंबरा ख़ासकेरी सरहद ऐं चांग मशहूरी। असां वटि 5 वाटनि ते पाणी कोन्हे, पाणी नाजाइज़ ॿाहिरि वहे पियो, पोइ हिते कट लॻा पिया आहिनि। जेके बेलदार ऐं सर्वेर आहिनि उहे पाणी हथ सां खपाए था छॾनि, असांखे पाणी माल जे लाइ कोन्हे। रतड़ शाख में पुछड़ी में पाणी सफ़ा बिल्कुलु न आहे। सभु आबादगार वीचारा परेशान आहिनि। पाणी जेको आहे मथे गैर क़ानूनी तरीक़े सां वही था वञनि, हेठि पाणी नथो पियो अचे। हिनमहिल ताईं कपह जो फसल नथी काहे न सघिया आहिनि सभई, छोपायो माल उन ते मरे पियो थो। महिरबानी करे हिननि ग़रीबनि जो मसइलो हल कयो वञे। असां आबपाशी अमलदारनि खे ऐं हितां जे MP MNA साहिब खे बि रिक्वेस्ट कंदासीं त इन ते थोरी तवजह ॾियो, रतड़ शाख जी पुछड़ी में पाणी पहुचायो। शाख जा सरकारी अमलदार उहे चवनि था पैसा ॾियो पोइ खाटी खणो, को गंढो ॾियो या गंढो खोलियो उन जा पैसा ॾियो। पाणी हेठि छॾनि था, पैसा वठो पोइ पाणी था छॾनि, ईअं पाणी कोन था छॾनि आबादगार। असां हिते आया आहियूं, आबादगार सॼा गॾिजी आया आहियूं। असां इहा गुज़ारिश कयूं अमलदारनि खे त असांखे पाणी ॾियो। हिननि आबपाशी चीफ इंजीनियर, इरीगेशन सेक्रेटरी ऐं लाॻापियल अख़्तियारनि खां नोटिस वठी फौरी तौर शाख जो मरमती कमु कराइण ऐं मुलाज़िमनि ख़िलाफ़ कार्रवाई जो मुतालबो कयो आहे त जीअं आबादगारनि खे हिसे जो पाणी फ़राहम थी सघे। इरशाद लाशारी, सिंध TV न्यूज़, फैज़गंज।